NEC ni nangkukmani fund ni bisingo 12% Tripura hasteno rinani kok tongmani. Phiya a fund rok tabuk phano tamoni Tripura manyakho hwnwi swngkha hasteni MP Biplab Kumar Deb. Sangrong salo Rajya Sabha o kokrokno twiwi koklamo swngkha bo. O kokni kokbiti rokno saimana bagwi chaitokha bo a salo. Aswk bisio khoroksa bo a kokrokno twiwi kok tisaya khoni bagwino tabuk kok tisakha MP Biplab Kumar Deb. जो NEC के जो मूल total fund है और उसकी राज्यवार मिनिमम त्रिपुरा को 12% देने की प्रावधान है, तो वो 12% त्रिपुरा राज्य को क्यों नहीं दी जाती और मंत्री जी को इसके बारे में जानकारी है क्या नहीं? Honorable Minister. अध्यक्ष जी, बिल्कुल पूरे government of India के द्वारा जो जितने भी एनईसी का बजट होते हैं, उसमें 30%, चेयरमैन सर, हम जो बैकवर्ड एरियाज के लिए एलोकेट करते हैं। जो बचे 70% में, उसमें 40%, 60% स्टेट्स को देते हैं। उसमें सही बात है, त्रिपुरा को 12% एलोकेशन करते हैं as per population. जरूर 12% पॉपुलेशन के हिसाब से त्रिपुरा को मिलता है। जो स्टेट गवर्नमेंट जितना प्रोएक्टिव रहते हैं, हमारा प्रोजेक्ट जितने भी देते हैं, प्रोएक्टिव कंप्लीट करना चाहिए। नया प्रोजेक्ट के लिए स्टेट गवर्नमेंट के द्वारा प्रपोजल होना चाहिए, इम्प्लीमेंटेशन और एग्जीक्यूशन भी पूरा स्टेट गवर्नमेंट ही करना है। और जो बचे सो और थोड़ा state government, central government के द्वारा वो बड़ा प्रोजेक्ट से लेने के लिए हम प्रयास करते हैं। हम कोई डिस्क्रिमिनेशन नहीं है, ना त्रिपुरा हो, ना अरुणाचल प्रदेश हो, पूरा तरीके से नॉर्थ ईस्ट को डेवलपमेंट करने के लिए भारत सरकार पूरा कमिटमेंट के साथ काम करते हैं। मैं एक ही आपको बताना चाहता हूं सर, जो नॉर्थ ईस्ट में जब हमारा सरकार, मोदी जी सरकार के नेतृत्व में जो सरकार आए हैं, जब बजट था अध्यक्ष जी, 36,000 करोड़ का बजट था। अभी इस 8 साल में उसमें बढ़कर अभी ये साल टोटल 68,000 करोड़ का बजट एलोकेशन हुआ है। इतना डिफरेंस है। 4 साल में जो काम जितने हुआ है, इंफ्रास्ट्रक्चर में हो, रोड सेक्टर में हो, रोड कनेक्टिविटी हो, ट्रेन कनेक्टिविटी हो, एयर कनेक्टिविटी हो, और आखिर में वाटरवे कनेक्टिविटी हो, including chairman sir, political connectivity, क्योंकि इनस्टेबल गवर्नमेंट्स रहते थे नॉर्थ ईस्ट में। अभी नरेंद्र मोदी जी प्रधानमंत्री बनने के बाद पूरे स्टेट्स में एक स्टेबल गवर्नमेंट आया, डेवलपमेंट के बारे में हेल्थी कंपटीशन आया। पहला हेल्थी कंपटीशन नहीं रहते थे। अभी पूरे चीफ मिनिस्टर्स, हमारा स्टेट आगे बढ़ना चाहिए, हमारा स्टेट विकास के रास्ते पे जाना चाहिए, ऐसा एक healthy competition development में हो रहा है। जरूर कोई स्टेट के साथ हम इनडिस्क्रिमिनेशन नहीं कर रहे हैं। Rajya Sabha o yapri rophuruni simino kaisani ulo tei kaisa nangkukmani koklamrokno twiwi kok swngwi tongo MP Biplab Kumar Deb. Tripura hasteni hamkraini bagwi bo phatar hasteo thangwi bo bini samungno khwlaiwi tongo. Bureau Report, Kokkhorang.